सेवागडेमा एक गोशाला कतो गावडी रे, कतीक कुणसी एक देवालय रतो, ओतेक गावडी रेणु करन केतानी मोटा आदमी कच, जेर कारण हमने सेवागडेमा गुडा एक गोशाला डेवलप करणो, गोशाला एरपाट करणो करन कसको गुडा चेतनगिरी महाराज, और अरे मार वात कोचर ओन गुडा चेतनगिरी महाराज आज कतराको आपण सहकारम कररोच। आज बिगिन करेचा, आज 1.25 वर्ष एज सेलिब्रेशन छेमा, गोशाला कवडा मोटो छ को मालम छेनी, भगवान आपण सेवालाल महाराज, मरियामा याडी, महाराज मेलेना तानी, आपणेमा भाग ले लेतानी, आज वो मारवाड़ी लोग अतरा आदमी आतानी आज आपणेन सेवा करेच, आपणेन सेवा करेच, आपणो खानो घालरेच, आपणे भक्त लोगेन सुनो ना, आज आतानी सेवा करेच, आपण कतरा महाभाग्यवान। देखो, एक चंदी ते आलोचना करो, घणो आलोचना करे रे, विषय सही। महाराज, नमस्कार। जेर का? ఏది? ఎన్ని తెచ్చినారో నాకు తెలియదు. మొదట నాకు mic set urgent కావాలా, ఎవరిని పంపించేదాన్ని, అది నువ్వు అప్పుడే చెప్పింటే పంపిస్తాను కదా. अपने रे वर्किंग प्रेसिडेंट साहब का ट्रेजरर वाले की तो दिवसे सामने लियो। इनकम ही छेनी, खर्चो ही छेनी, पर इनकम ही छेनी, पर खर्चो छ दंडिगा। मीना 80 रुपया, 80,000 येतानो हमनो खर्चो आरी छ। जेर कारण ई ट्रस्ट मेंटेन करेना भारी कष्टा वेगी छ। असे देखरेचा, असे आपण गोरेर जात करच कोनी। दुसर जातमा कतरा वो डेडिकेशन करतानी, कतरा वो इन्वॉल्व वेतानी, वो कतरा गरीब आदमी रतोई, उंदुर जातेर काई रतोई, मुंडा लावणो करन केतानी, हर एक आदमी हर एक मुंडा गातानी उन्नत भगवान दिनो जो, दिनो जमा, कतरा को डोनेट करेच, वो ट्रस्ट मुंडा लाए। हाँ, आ दिटे के अपना चेतन गिरी जी महाराज आज अपने रे गोर बंजारा महाराज छ अपना, ई काल वर्षेती अपने रे सेवागडेरी सेलिब्रेशन छे ना, अना अपना अनंतपुरेमा जनवरी 26 तारीख, 26 तारीख रे संत श्री सेवालाल महाराज चैरिटेबल ट्रस्ट आध्वर्यमेमा, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ आध्वर्यमेमा आपण संत श्री सेवालाल महाराज शांति सद्भावना यात्रा कराचा। घणो ग्रांडगा कराचा, कम से कम 3 लाख रुपया खर्च कराचा। वो, और ये वो शांति सद्भावना यात्रा पूरा आपण चेतन गिरी जी महाराज दी वर्षेती आरो छ, अन ई वर्ष आतानी कते कते छ जको ये आपण मारवाड़ी लोग, मारवाड़ी लोग गुडा कोई दूसर कोनी, आपण सेम भाईपण और पच दूसर वेमलेचा। आपण एवढी आयचा वो व्यापार करे जातानी वही आमले। आज आपण चेतन गिरी जी महाराज आज सिंधुन एकदा खेलतानी आज कम से कम 300 आदमी सारी मलकेती, एवढी बल्लारी, रायचूर, अनंतपुर, गुंटकल, गुत्ती, कडपा, सारी मलकेर मारवाड़ी लोगुने तानी बेसतानी आज सेवा करेच, आज खानो ओज घालरेच आपण। आज सगळा मोटो कार्यक्रम कररोच आपण चेतन गिरी महाराजेर आध्वर्यमेमा। जेर कारण आजी महाराज आपणे ट्रस्टेन अभिवृद्धि करणु करन केतानी, जवाब मुंडा डेवलप करणु करन केतानी, कतरा को संकल्प नेम लेतानी वो आज ये आपण मुंडा गातानी इसे कार्यक्रम जरपरोच। महाराज गुडा आपण से आपण ट्रस्टे तरफना, आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तरफना से एक हप्ता एक क्लास देणु करन केतानी।